अखिलेश निषाद शंकर डिजिटल स्टूडियो बसई बाजार से एगो गवई धमाका पेश करतानी। हमके आशा ना बल्कि पूरा विश्वास बा आप लोग के जरूर पसंद आई। ए मुकेश भैया, एगो दुल्हन अपना पति का रहन सहन अपने सहेली से बतावत बा। कैसे भैया? कौने भाव में? अरे का कही सखी फूट गइल मोर करामावा, अरे का कही सखी फूट गइल मोर करामावा, यार दारू पी के रहे बौराइल मोर साजना। घरवा के रुपया पैसा जाई के उड़ावेला, अपने पिए बाकी दूसरों के पियावेला। हमारे बला मुआ के तानी को नालू रबा, टूटे नाही लागे